皆さん、こんにちは。機材制限区域 Equipment Restriction Area Restricted Vehicle Zone उपकरण निषेध क्षेत्र機材制限区域 Equipment Restriction Area Restricted Vehicle Zone उपकरण निषेध क्षेत्र機材待機区域 Equipment Waiting Area Standby Equipment Zone उपकरण पर्खने क्षेत्र機材待機区域 Equipment Waiting Area Standby Equipment Zone उपकरण पर्खने क्षेत्र ताखासा Seigen Height Restriction Height Limit उचाइ सीमा ताखासा Seigen Height Restriction Height Limit उचाइ सीमा ताइकी बास्यो Waiting Place Standby Location पर्खने ठाउँ ताइकी बास्यो Waiting Place Standby Location पर्खने ठाउँ CEO Use Utilization प्रयोग CEO Use Utilization प्रयोग ताइक्यो Leaving Evacuation हट्नु ताइक्यो Leaving Evacuation हट्नु खानर्यो Completion Finish पुरा हुनु खानर्यो Completion Finish पुरा हुनु स्यौनिन Approval Authorization स्वीकृति स्यौनिन Approval Authorization स्वीकृति सुपोत्तो in Spot in Aircraft arrival at stand विमान आउने समय सुपोत्तो in Spot in Aircraft arrival at stand विमान आउने समय सुपोत्तो Aircraft stand Parking spot विमान पार्क गर्ने ठाउँ सुपोत्तो Aircraft stand Parking spot विमान पार्क गर्ने ठाउँ हान्दोरिङ्गु Handling Ground handling Ground handling हान्दोरिङ्गु Handling Ground handling Ground handling सादौ हान ई Operating range Working area सञ्चालन क्षेत्र सादौ हान ई Operating range Working area सञ्चालन क्षेत्र च्युस्या Parking Stopping vehicle Parking च्युस्या Parking Stopping vehicle Parking जेनमेन किन्सी Total prohibition Completely banned पूर्ण निषेध जेनमेन किन्सी Total prohibition Completely banned पूर्ण निषेध सेत्तेई Setting Establishment स्थापना सेत्तेई Setting Establishment स्थापना सोतोगावा Outside Outer side बाहिरी भाग सोतोगावा Outside Outer side बाहिरी भाग उचिगावा Inside Inner side भित्री भाग उचिगावा Inside Inner side
भित्री भाग। ताइकी इची स्ट्यान्ड बाई पोजिसन, वेटिङ पोजिसन, पर्खने स्थान। ताइकी इची स्ट्यान्ड बाई पोजिसन, वेटिङ पोजिसन, पर्खने स्थान। कादो उ अपरेसन, रनिङ, सञ्चालन। कादो अपरेसन, रनिङ, सञ्चालन। सुमी याखानी क्विकली, इमिडिएटली, तुरुन्तै। सुमी याखानी क्विकली, इमिडिएटली, तुरुन्तै। रुरु गेन्स यु स्ट्रिक्ट रुल कम्प्लायन्स, ओबे रुल्स, नियम कडाइका साथ पालना। रुरु गेन्स यु स्ट्रिक्ट रुल कम्प्लायन्स, ओबे रुल्स, नियम कडाइका साथ पालना। मोए यासुई फ्ल्यामेबल, इजिली बर्नेबल, सजिलै जल्ने। मोए यासुई फ्ल्यामेबल, इजिली बर्नेबल, सजिलै जल्ने। यु सौ ट्रान्सपोर्ट, सिपमेन्ट, ढुवानी। यु सौ ट्रान्सपोर्ट, सिपमेन्ट, ढुवानी। बाक्किन फाइन, पेनाल्टी, जरिवाना। बाक्किन फाइन, पेनाल्टी, जरिवाना। किसोकु रुल, रेगुलेसन, नियम। किसोकु रुल, रेगुलेसन, नियम। सिनकोकु डिक्लेरेसन, रिपोर्टिङ, घोषणा। सिनकोकु डिक्लेरेसन, रिपोर्टिङ, घोषणा। सिनकोकु स्यो डिक्लेरेसन फर्म, रिपोर्ट फर्म, घोषणा फारम। सिनकोकु स्यो डिक्लेरेसन फर्म, रिपोर्ट फर्म, घोषणा फारम। हिनमेई आइटम नेम, प्रोडक्ट नेम, वस्तुको नाम। हिनमेई आइटम नेम, प्रोडक्ट नेम, वस्तुको नाम। कोनपौ प्याकिङ, प्याकेजिङ, प्याकिङ। कोनपौ प्याकिङ, प्याकेजिङ, प्याकिङ। हौ सौ बुचु प्याकेज, ऱ्यापिङ मेटेरियल, प्याकेज सामग्री। हौ सौ बुचु प्याकेज, ऱ्यापिङ मेटेरियल, प्याकेज सामग्री। राबेरु लेबल, ट्याग, लेबल। राबेरु लेबल, ट्याग, लेबल। चोफु एट्याचमेन्ट, पेस्टिङ, टाँस्ने। चोफु एट्याचमेन्ट, पेस्टिङ, टाँस्ने। हानबेचु आइडेन्टिफिकेसन, डिस्टिङसन, छुट्याउने। हानबेचु आइडेन्टिफिकेसन, डिस्टिङसन, छुट्याउने। क्यौ इकु कुन रेन एजुकेसन एन्ड ट्रेनिङ, तालिम। क्यौ इकु कुन रेन एजुकेसन एन्ड ट्रेनिङ, तालिम। चिसिकी नलेज, इन्फर्मेसन, ज्ञान। चिसिकी नलेज, इन्फर्मेसन, ज्ञान। उन्सौ जिज्ञौस्या क्यारियर, ट्रान्सपोर्ट कम्पनी, ढुवानी कम्पनी। उन्सौ जिज्ञौस्या क्यारियर, ट्रान्सपोर्ट कम्पनी, ढुवानी कम्पनी। फुबी डिफेक्ट, डिफिसियन्सी, कमी, त्रुटि। फुबी डिफेक्ट, डिफिसियन्सी, कमी, त्रुटि। रुरु इहान रुल भायोलेसन,
breaking rules, नियम उल्लङ्घन. Ruru Ihan, rule violation, breaking rules, नियम उल्लङ्घन. ताइस्यौ, target, subject, लक्ष्य, विषय. ताइस्यौ, target, subject, लक्ष्य, विषय. खाया कुरुई, gunpowder, explosives, बारुद सामग्री. खाया कुरुई, gunpowder, explosives, बारुद सामग्री. कौ आचु गासु, compressed gas, high pressure gas, उच्च दबाव ग्यास. कौ आचु गासु, compressed gas, high pressure gas, उच्च दबाव ग्यास. इनखा sei ekitai, flammable liquid, combustible liquid, सजिलै जल्ने तरल पदार्थ. इनखा sei ekitai, flammable liquid, combustible liquid, सजिलै जल्ने तरल पदार्थ. Sizen hakha sei, spontaneous ignition, self ignition, आफै आगो लाग्ने. Sizen hakha sei, spontaneous ignition, self ignition, आफै आगो लाग्ने. Sankha sei bussichu, oxidizing substance, oxidizer, oxidize गर्ने पदार्थ. Sankha sei bussichu, oxidizing substance, oxidizer, oxidize गर्ने पदार्थ. Dokubuchu, poison, toxic substance, विष. Dokubuchu, poison, toxic substance, विष. Byaudoku, infectious toxin, harmful virus, संक्रमण फैलाउने पदार्थ. Byaudoku, infectious toxin, harmful virus, संक्रमण फैलाउने पदार्थ. Hou sia sei bussichu, radioactive material, radiation substance, विकिरण पदार्थ. Hou sia sei bussichu, radioactive material, radiation substance, विकिरण पदार्थ. Fusyaku sei bussichu, corrosive substance, caustic material, क्षरण गर्ने पदार्थ. Fusyaku sei bussichu, corrosive substance, caustic material, क्षरण गर्ने पदार्थ. じゃあ、ありがとうございます。またね